एहर पाप हे, ते जानत हस, एहर पुण्य हे, ते जानत हस, लेकिन कोनो भैंसा हर जानथे? नहीं जाने। कोई पशु हर जानथे? नहीं जाने। लेकिन सिर्फ मनुष्य जानता है आगे। तुमन ला एक ठो उदाहरण दूं, जेकर दोनों आँखी हर नहीं दिखत हे, जेकर दोनों आँखी हर नहीं दिखत हे, बेचारा हर सूरदास हे, लौठी धर के रेंगत हे इशारा में। आज तक के कोनो करा सुने ह सूरदास हर नल्ली में गिरे हे कके? जेकर दोनों आँखी हर दिखत नहीं हे, वो नल्ली में नहीं गिरे हे, वो टमड़ के पार हो जाथे। अउ नल्ली में गिरे हे, ते मन तोर हमर सही चैनल के मन गिरिन हे, जोन मन दिखत हे, ते मन बोजाइन हे। अउ सूरदास कभी नल्ली में नहीं गिरा, अउ नल्ली में गिरे हे, ते मन तोरे हमर सही चैनल के मन गिरे हे, जोन मन देखत हन, तहू में बोजा जात हन। यही तो राम कथा है। मैं मोर परम आदरणीय हमर समस्त परिवारजन, सिदार परिवार, ऐसे हमर अमली डिब्बा हमर यहाँ बेटी आइन हे, अमली डिब्बा पूरा सिदार परिवार हमर शिष्य हैं। मन कहत रहिन महाराज मोर बेटी गे हे अउ मैं नोनी घर तो नहीं जे पाए, एकर ले क्षमा चाहूँ। अउ हमर दान के मोला इतना उत्सव आनंद लगिस, प्रभु के कृपा से मैं सब ला शुभ आशीर्वाद, भगवान सब घर में राम राज्य दें। अउ मैं एक बात बता दूं जाते जाते, हमर बाबा बाम्हन घर में जन्मे रही अउ जोन हर भूख मरत हव कहे, तेला ट्रांसफार्मर ला छू के मर जाए के गाँव में। जोन ह बाबा बाम्हन घर में जन्मे हे अउ भूखन मरत हे, ओकर परिवार के लोग बाबा ल जिए के अधिकार नहीं हे। काबर महाराजिन कहत हे, "हाँ जी, चाउर नीचे पानी तिपो, कइसे बर? छोटे सिदार घर अंग सेटिंग हे मोर।" मांगे बर नहीं लगे, महाराज बुधियार रही तो। छोटे सिदारिन बइठे हे मुहटा में नाती ल धर के, "कइसे सिदारिन?" "हवा महाराज।" नाती ल धर के बइठे हे, महाराज ला कुछु करे बर नहीं लागे, मानना पड़ही गाँव सिदारिन, तोहर नाती हे बड़ा सुंदर लगन में जन्मे हे, कहूर लागत हे। ओतकीच में सिदारिन तहाँ बोहासिन ल कहत हे, "हाँ वो दार चाउर एक ठा बाबू ला छुआ के दे दे तो।" महाराज ओतकीच किहिस हे, बढ़िया लगन में जन्मे हे, एक थारी दार चाउर। सित्तो बढ़िया लगन में जन्मे कि नहीं जन्मे, हमर का बुआ के जाने वाला हे। लेकिन ओला कह, बढ़िया सिदारिन तोहर नाती बढ़िया लगन में जन्मे, एक थारी दार चाउर। हाथ हाथी देखे जानत तो देख, नहीं जानत तो सोझे ल देख। जान दा सिदारिन तोहर नाती कोनो बाढ़ही तो बीडीओ साहब होही, तहाँ 11 रुपया अउ मिला दिन ना। ते दार चाउर ला गठिया, 11 रुपया ल धर, सित्तो बीडीओ साहब होही के वीडियो देखा होही, हमर का जात हे गा? गुरु उसी को कहा जाता है जो परिवार का भोजन पोषण करता है। हमारे जजमानों से समाज चलता है। भगवान का दिया हुआ सब कुछ है, लेकिन मैं तुम्हारा प्रमाणित करता हूँ, आप कभी भी जाना, पता लगाना, मैं गंगादास बैदाग बाबा हूँ। हमारे आधार कार्ड चेक कर लो। भगवान के दिया हुआ सब कुछ भगवान दिस हे। मोर दू ठा बेटा सब कर्मचारी हैं, लेकिन आज तक मैं तिहार गनिया चाउर मांगे नहीं छोड़े। वो मेरा कर्म प्रधान है। मोला गाँव के गौंटिया मन कथे हमर, "हे गुरु, नी हाजी हमरा देबो दार चाउर, हे गौंटिया, हमरा आन जहा तो कोन जनी कतक दिया, नी कतक, तेकर ले मैं आ जात हँव नी।" ए भाव, तो आज ये राम राज्य सबो ला मंगलमय हो, आप मन के उत्सव। हम एक बात और बता दें, जिस कथा दरबार में बैठे रहेंगे, वहां आदमी को उत्साह होता है, वही उनका आशीर्वाद है। बोलिए राजा रामचंद्र की। रामायण सुने जाओ, उत्साह होता है, आनंद होता है, समय को पता नहीं चलता है। बाबू मोला 1 घंटा में डूबे पे कह रही, 5 मिनट ले ज्यादा हो गए ना, एक उदाहरण, लेकिन किसी को पता नहीं चला कि 1 घंटा कैसे बोल के। यही तो सुख है। सुख किसी कवि को, यही राम कथा, भगवत कथा है, जिनको समय का पता नहीं चलता है, वो संसार का वीआईपी आदमी है। जिनको समय का पता नहीं चलता है, वो संसार का बहुत आदमी है। जोन समय ला पता नहीं पाइस, दिन बराबर कट गया, रात बराबर कट गया, आराम से जी खा रहे हैं, उनके लिए कभी दुख नाम का चीज नहीं है। और जिनको समय का अगर टेंशन है, तो समझो कोई ना कोई प्रॉब्लम है। 11:30 बजे गाड़ी का नंबर है, 11:30 बजे झोला ल धर के ते ठाढ़े रबे, अउ 11 बज के 35 मिनट हो जाही तो 17 घांव एती ओती रेंगबे, 11:30 बजे आथे, 5 मिनट ज्यादा हो गे ना, 11:30 बजे आथे, 5 मिनट ज्यादा हो गे ना, 5 मिनट ज्यादा हो जाही तोला बोर लाग जाही। अब मान ले वो 10:45 के आ जाही तो ते कोनो न कहने जा सक रहे आरिस का। यही तो राम कथा है। टाइम के पहले आगे तो कोनो ला नहीं कहा। अउ 1 मिनट ज्यादा हो गयो, कइसे नहीं आथे का, टाइम ला गड़बड़ कर देथे का, बेटा के लिखा पढ़ी करबो का या। तोला पद पाना हे तो राम कथा सुन, पद में रहना हे तो राम कथा सुन। ये राम राज्य के प्रसंग हे कि श्री राम का पद मिल रहा है, भगवान राम राजा बनत हे। वहाँ के महतारी मन ना, ये रामायण के संदेश हे माई मन। काकरो घर में बिहाव होत रही, ओकर घर ला नी ओझियात रही, तहो ले घर में तुहू मन आनंद लिहा। काकरो बेटी बेटा के संबंध होत रही, जीवन में तुहर ओकर नी खपत रही, ई चीज ला झन बिगाड़िहा। संसार में दू ठे ऐसे ऐसे पाप हे, वो हर इहें नी कटे। इतना पिटान खाना पड़थे ऊपर करा, सीमा ले बाहर। काकरो बर बिहा जुड़त रही, तेला झने बिगाड़िहा। तुमन नी खपत हे ना, कतको जी उसने हो जात हे, ओकर नी खपत हे, त ओकर बाबू ला देखा नहीं, जो, "हे, पी के गिरे रथे गा।" वो जीवन में पुरखा में नी पिए हे बेचारा। त हऊ ओकर गोड़ ला धर के, "अउ नी दन जी, तोहर बाबू ला पी के गिरे रथे या।" क्यों? जीवन में कभी किसी को नहीं मानते हो तो मत मानो, लेकिन किसी कभी जीवन में अपने तरफ से किसी को हानि मत करना, किसी की बद्दुआ मत लेना। ये मेरे रामायण का संदेश है। बस ये जीवन का लक्ष्य है, किसी की आशीर्वाद लेना, किसी की बद्दुआ मत लेना। ये रामायण सुनथा ना, ओतकी ला सीखा। माँ कौशल्या आज राम के राजा बनत हे और मैं अपन वाणी ला विराम दूं। इतना भाव से सुना, एकर ले मैं गुरु होथे सादर प्रणाम। हमर परम श्रद्धेय देवी सिंह जी, 3 साल ले महाराज तुमन ला फोन करत रहेन, नी आत रहेन। अउ तुमन आखिरी दिन में रामायण करे हा। मैं भगवान इहाँ युवा समिति जितना समस्त सिदार परिवार, इहाँ के गौंटिया परिवार, सब ला मैं निवेदन करिहा, आने वाला साल भगवान इहाँ बढ़िया सुंदर धान चाउर होय। जोन सरना धान लगाथा, 3100 में तो बेचबेच करिहा, जोन डोली में 70 बोरा होत रही, तेहर 80 बोरा हो जाए, फेर रामायण कर डारा। ऐसो के जतका पाप हर कट गे, ये हर मोर घोषणा हे, नवा पाप होही तो फेर रामायण कर डारिहा। बोलिए राजा रामचंद्र के। जय। तो मैं विदा लूं और कोनो करा गा बजा के सकथे, तो जमे गवइया मन कथे, "हमर गाय बजाय में गलती होही तो माफ करिहा," कहिके। मैं कहीं माफी साफी नहीं मांगता हूँ, मैं दूसरा चैनल का बाबा हूँ। मैं माफी नहीं मांगा, एक ठन निवेदन करथा, हाथ जोड़ के प्रार्थना करथा, मोर केहे हर तुहर लाग होही तेला धर लिहा, अउ जोन हर तुहर लाग नी रही तेला मोला फेर दे दिहा। तुहर गाँव में जहाँ बेचाइस, बेचाइस, नी बेचाइस, तहाँ सरायपाली अंग बगराबो। ये राम कथा हर प्रसाद तो हे, जतका मैं कहे तुहर लाग होही धर लिहा, तुहर लाग नी होही मोला फिरो दिहा, ओमे माफी काबर मांगन जहाँ मैं? हैं? तुमन माफ नहीं करिहा, अगर मेरा गलती है तो मेरे को डायरेक्ट बोलना, तब मेरा सुधार होगा। अउ तुमन मैं कछु करिहा तो माफ कर देथा, तेहर कहाँ बनत हे? जीवन में किसी गलती आदमी को माफ मत करना, उसको सुधारो। अब मान ले जाए माफ करथा, ला तो मैं बाबा तुमन ला तीन चार चप्पल पीट देथा, बहेंगा टूट जाही मोर ऊपर में तो। माफ कर दिहा गा, ला गौंटिया माफ करा, 12 चप्पल पीट दिहा, माफी मांगे, ता पार कर दिहा। नहीं, ये मेरे रामायण का भाव है। तो अगर मोर पूजा नहीं रहती सुबह, तो हमर बाबू कहत रहिन, हमर दीवान तिला, "महाराज, हमर घर अंग जाहू, तेकर बाद जाहू।" एकर लिए मैं क्षमा चाहत हूँ, थोड़ा से जल्दी मोला निकलना है। कल रुद्राभिषेक हमर गांव में, और न तातो न मातो न बंधु न दातो। मैं ऐसे गंगादास महाराज हूँ, मैंने अपने बाप का चेहरा को याद नहीं है, मेरी माँ को मैं नहीं जानता हूँ। बिना माँ बाप के मैं छोटा सा बड़ा जन्म लिया। मेरे पिताजी का देहांत हो गया, कुछ दिन में माता जी का देहांत हो गई। मेरे सहारा नहीं था, और मेरे सहारे जितने जजमान लोग मेरे को शिक्षा दिए, तो मैं राम कथा सुनाता हूँ। मेरे माँ बाप, और जिनके आधार अगर बचपन में जिसे माता पिता अगर खत्म हो जाते हैं, वो संतान संत होगा तो, नहीं तो डेंजर होगा तब। दो ही जगह चुनता है। मैंने जीवन में माँ बाप के तो सुख नहीं देखा, न मेरे माँ बाप को सेवा नहीं कर पाया, लेकिन मैं निवेदन करता हूँ कि माँ बाप को आप देवता माने। आप रामायण मत सुनो, माँ बाप को पूजा करो। ये रामायण है। तो मोर अंतिम वाणी, और कुछ दानदाता हमर दान करिन हे, एमन बर शुभकामना। ये आज की राम राज्य के पावन पर्व में।